हो छिना कहीं के ए जगह आरो होत रही नैहर में कहीं आ सके जात रही एको दिन पेट से ना होत रही ए छिना रे अरे उ देख ला ससुरा में गने ऐसा छिना रख दो ऐसा कैला ऐसा कर पेटे से हो दम बारे तोरा में दारी चुप रहबू चश्मा तार बाबू की पेन बात तू हो आई हो हां केहू तार बातो सुनी ना तो जान जाई कि कवना लूर लक्षण तोरे नहीं के जान जाई यार सवाती अच्छी न रे हम गावे बहुत ससुरा आदम आपन कपा ढक ले हम ढकी कि तू ढकबी तो ससुर तो ना हो हम गौवा मगो तो ससुरा ना रे लइका ससुरा रहसा चाहे नैहर रहसा वानी के रूप होइत से रूप होइत रह छिना कहीं की छिना हम जब देखत हो पेटवे डगमगाए रहता तो ओनिया कहां जाता रसगुल्ला खाए अब रसगुल्ला खाए के छेना खाए के तो कहीं बैठ के आराम से स्थिर खइया हम बैठ के थोड़ा ना खाएं छिना कहीं की तो खड़े खड़े खा लेबू खिचबा फोटो तू जैसे खिचवा दी आई हो सिफली ए रे चले मोनी मारगल का हो वहां पर अभी ज्यादा बरसात होखे लगी तब छिना से नुआ को परसनुरा धोआ जाओ हमार मैं पारदा भीज गई नी ई छतो ना किना मां के किनले रारी सवतिया देख हम ना ले खराब मत कर हम ना ले अरे चपोत दिया सा एगो त रोज ऐसा ही हेलीकॉप्टर आ जहाज उल्टा तैसा ताके पते नहीं खे तोरा पता बा रारी आ गाड़ी के आगे आ जाता आई नहीं भगवान को रे तोरा लइका मिले तोरे जैसा बहुत लोग खिलाड़िया लइका डांस करता हम थोड़ी कइला वही तरह अभी 1.5-2 महीना टाइम बा ये तना तू हिला डोला देबू कि पहले ही आ जाई निकाल दे रे अबे निकाल दी रुकिया बगल बिल कर देलस ये तेरी दादी मो उ जब ओकर टाइम पूछ जाई 9 महीना पूछ जाई तो खुदे हो जी कम नहीं महीना आई अभी तो रे अरे सार भैसा लखे देलबा का पकड़ में भार लइका हमार सुतल है जगह दे किनारे रारी कितना मुश्किल से पालना घोटलो नहीं पालना तो सुतल बा अरे का पालना बा पेट में बा मा बतिया त ठीक है बाबा कि पालना पर लइका सुतल बा ई को कह दे तो बेकार हो जाता ओई ले के पालना के सपना देखे लगल ए छिया तो घोटले बानी सुतल बा आ तू कहे ने डर बाद लइका ने टूट गयो अब हमके कुछ खेले वाला करे दी रे जग आई हां फेनुस खाए हमरा नंबर दे दो तेरे भैंस भइल बड़ू हलवा ना खुदा माई हलवा बनाई उहे खा के दिया के बा उहे बाबा लिहला सखिया एकर दादी मो लइका हम चिल गोजर लेखा पैदा हुई गिद्ध बनी गिद्ध ऐसा आग फोरम तो फूक माया फूकू रे हक दा खिया पोकरा का हस लगता न लइका से छेड़वा देबो यो घर है यो हगे लगा बोएला कर 5 गो कच्चा पीछ में ना बा तोले कच्छो खींच देलू हगतो बा आय पालना पर झुलुओ झुलता तोरा देखे हो केतना फालतू बोला तेरे के का दिमाग नहीं खे कर बिना दिमाग घरे रखल में कर मतलब का आम के पेड़ पर अपन दिमाग ढकेल बन का कर दे अरे छिया तो मैं के पता को दे ना मैं के पता रे खो अरे पंड मारो पंडू गे रे नारी केतना गरियावा तेरे छाटा छाटा हम गरिया ए बाबा तोरे मैं के झाट बाटो धर अन्ना जरब जहां बेगवा नीचे धा दिया नी ओइसन बैंक हमारा बिरी काट ना बारन के करा के हां अंगुली ना बाको तो ता देंगे बुढ़ा के जिए का 10 साल तक यही समय में मुंगा देबू अरे छोटी चूकी सासू अम्मा छोटी चूकी सासू अम्मा लमहर दामाद हो कनिया सानी हुराए बबुआ कनिया सानी हुराए बबुआ परछी लीला रहो कनिया सानी हुराए बबुआ कतना हम खुश रहने जइया हमर बेटी का बारात आई रहे गांव घर कतरे पकड़ के बियाह ना होखी लाखों में एक दामाद मिल गए इतना बढ़िया घर परिवार काल दामाद जी कहता ना ए मम्मी जी आई घूमे फिरे उनकरा के तो कह देती कि आ जाई लेकिन जवन एगो सवत पैदा कोखी मिलल वाली कतही झाम जातन ते पीछे लाए लिया हमर दामदा के पीछे ना लगी आ वो पेट से बिया एक के लड़का खेलावत आई ना त गांव घर देख के दम करेजा में आग बबुल्ला हो जाई कि कैसे पगली के लड़का हो गई यही तो सोचले बन ना एकेल हो हवा जाई ना त साइट देखवा के पंडित जी से तब अपना के हम बोलाई अपना बाची के आ धूम धाम से मिठाई बटवाई अपना नानी बनला के खुशी में हो
नानी मल एगो पागल है कि नानी बना देलस कमती बात बा। ए छिनारी लोग झरिया तोर माई के बता खोजो ए साथ खेलनो के ने बाबू हो वैसे गरिया होता हमरा आवर आरो तन के हमरा के हलवा बना के दे बियाह वाला दिन आ गइल अपना माइयो के नहीं छोड़ लिफट नहीं खेल लगवा बाजी हमर कानवा में गूंजत रहला सही रहत रहले तैसे ही गरिया होता दी हमरा बाजी ससुरा बड़ी तब बाजी गूंजते बा कौन बा बियाह गुजे रहा के संभाले तो हम दुहल ढंग रे लाल बचल हई बाजी सुगी चुप छिनारी मुंह सास भाई गोड़ लगा खुश रही जुग जुग जी एक और निकाल दे घर डाल दी जल्दी लाड़ी बगल पकड़ एकदम रवा टेंशन मत ली। ये दामाद जी रोबा एको बार खोज खबर ना देनी के बाबा बाजी के लिया के आवतनी ओई हो सुतल बा जे सुगुरे भी का ओकर चलते बियाह तनी फुट गइल का यार मैं इतना बस के रहे हो कितना दिन भेजलू राम करिया के लेके पटा के देख ले हम कैसन ओ दिन के करो, कठोर करो, आदमी मशीन गन में की ताकते छिनरी यार यार करते तब हम रख ले बैठ सबका मशीने गड़ छिनारी। हराम जादी कहीं का हरे नारी पुत का ओई हो रमाई एको हाली हमरा के एको महीना बनस सपना सबने नहीं घर में सोच दुगो लेके जाइब आय हो के मन लगी के नगर में सपना वाला माई बने के सब मैं गहना खोरिया एजा से जाई त लइका फेंका कहां से जाई कहां से गाइड है एजा लड़का कुमारे में होखो ना हां हां का कजी हमरा कहे से ना आइल गहना का दे हमना बनवले रही जी को हो को दियो जी हो काहे के कह दिया तार माई के खरे बीवा दे अरे हम से एक लइका दम दा अरे चलो ताजी चलो आज हमार बाबू कहीं घाव मत लाग जाए अरे हट जी पनाना पसुता बा तू बोल तोरे और कर कहां पालना सुतल बा पेटा में पालना डालल बा एगो फेड़ो कह दी डालल बा एगो झुझुना किन के लिया दे मन लइका जागी त झुन झुन बजाई के लत अबे बिया पहले ओ बा ना हो ओ बा ना ढोलकी बगल कर के रसमलाई खियावे नी हम जाए बेही बेरा गांव पर ठीक ना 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 अरे वो का कहनी का कहनी हो जाई खबर करब हमारे घर करे वाला के बा नाये पाओ हमर नाना बोल बड़ मारा कूलर लगाई देता हो तेरा जब हमारा कूलर लगाई रानी लड़का होते ऐसी हम अगर तुमसे दहेज में ना दहीब दहेज में दहेज ना पाई पापी बने बुदज के तू बगा के मीना दहेज ते मिलल बाद मार दा हमार तो मेहरारू के घी और मार कुल के इतना पियाई कि होखे में तनिको दिक्कत भैंस है रे रारी एकदम सब लइका सरफ अरे सवतिया रे लेकर ओइ हो लेकर हम ना बिया अब काहे ना बिया जब ढेणी में समा गेल त बियाबे कर जय हो ना हल्का तोरे साट ले निकलबे ना कुल पेटवा चीर के आ पट निकाल के फेंक सीधी दे हाथ में वही घरी दो चार गो लइका कनो को चोरा चोरी में घुसा ले ये लइका भाई कली तनिको दिक्कत ना होखे में दिक्कत ना रवा के जरही के नहीं खे लइका हो जी के लिया के जाई कुमारे में इतना परेशान करतली बियाह होलो तब परेशान अच्छा करी जाए घर में हमके पानी से पियाई जे देखा नहीं कितना गर्मी हो और गई रानी आओ पानी पियत नहीं आता तुम तो रसगुल्ला घर लेके में कब कला का जरूरी रहे जा रानी जा कहां जाई रे अपन घर में केना कहां जाई जात ऐसी बचना घरे ओकरे से मिले जात रही लइका ना हो खल दिखा दी कि बमला में कितना दम बा जाए जो के जान जैसा तो हर लूर ल छटका बा ससुरो को लाके